নমস্কার বন্ধুরা, আশা করছি আপনারা সকলেই ঈশ্বরের কৃপায় ভালোই আছেন। যারা আজকে এই চ্যানেলে নতুন রয়েছেন, চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব অবশ্যই করবেন। ভগবান শনিদেবের ফলদায়ক স্তুতি একজন মানুষের জীবনে চমৎকার এনে দেয়। রবিপুত্র শনিদেব, নীলবর্ণ শনিদেবকে যে প্রতিদিন স্মরণ করে থাকে, শনিদেব অবশ্যই তাদের মঙ্গল কামনা করে থাকে। যারা শনিদেবকে সর্বদা মনে করে, যারা মন্ত্রের মাধ্যমে শনিদেবকে স্মরণ করে থাকে, শনিদেব তৎক্ষণাৎ তাদের জীবন থেকে সকল বাধা বিপত্তি দূর করে দেয়। শনি শুধু আমাদের শত্রু নয়, শনি আমাদের মিত্র। শনিকে স্মরণ করলে, শনির নাম নিলে একজন মানুষের জীবনে তৎক্ষণাৎ খুশি, আনন্দ, অর্থ, বৈভব সকল কিছু এসে যায়। আজকে আমি আপনাদেরকে শনিদেবের একটি মঙ্গল মন্ত্রের কথা বলবো। এই মন্ত্রকে শনিদেবের মহামন্ত্র বলা হয়। এই মন্ত্র বিশেষ করে যাদের জীবনে অর্থের অভাব, অর্থের সংকট চলছে, তাদের জীবনে এই মন্ত্র অনেক শুভ ফল নিয়ে আসে। যারা এই মন্ত্রকে শনিবারে, এই মন্ত্রকে যারা জপ করে থাকে, তাদের জীবনে অনেক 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 বেশি এবং খুব শীঘ্রই সকল খুশি, আনন্দ, ভৌতিক সুখ চলে আসে। আসুন আমরা সকলেই মিলে শনিদেবের এই মন্ত্রটিকে জপ করি ৭৬ বার। শনিদেবের এই মন্ত্রটি জপ করলে আপনার জীবনে থাকা সকল দুঃখ, কষ্ট, আপনার জীবনে থাকা সকল সংকট নিমিষেই দূর হয়ে যাবে। এই মন্ত্রটিকে শনিবার দিন অবশ্যই জপ করা উচিত। যাদের জীবনে খুব বেশি প্রবলেম চলছে, তারা প্রতিদিন এই মন্ত্রটিকে অবশ্যই জপ করবে। আসুন এই মন্ত্রটিকে আমরা শনিদেবকে স্মরণ করে জপ করি। ওম নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं
तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड सम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जन समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्।